संग्राम खातिर ऑडिशन देवे अले 10,000 के लगभग गवैया। वहाँ तो लागल कि जैसे सगरों बिहार के कलाकार एक जगह जोरिया गए बड़े, सब में गजब के उत्साह रहे। वही बिहार में हजारों के भीड़ से चुन के आयल बड़े अपन अगला कंटेस्टेंट। नमस्कार, आदाब, सलाम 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 भैया, बतावा कहाँ से आयल बड़ा? हमारा नाम पड़ी मोहम्मद अजमल उर्फ राजा भोजपुरिया। हम आइल बनी आरा से चल के हम आप सबके बीच। बिहार के बहादुर के टीम में तो के लेवे खातिर हम बानी तैयार। सुर लगावा सरकार। आरे मोती के बामर लस चित बदला खिया के अरे कैले बाटे बस में कवहनो अरे जहाड़ी सुंघाई के अरे ई बतावे के पड़ी समझावे के पड़ी की के कर कहल मान तारू कैसे बारू सटी आइल हमके आन जान तारू। मती के बामर लस चित बदला खिया के कैले बाटे बस में कहा जड़ी सुंघा के ई बतावे के पड़ी हाँ समझावे के पड़ी की के कर कहल मानो तारू कैसे बारू सटी आइल हमके यान जान तारू कैसे बारू सटी आइल हमके यान जान तारू। हाँ पहिले ना रहल ऐसन बदलल स्वभाव हो तब काहे लावेला करे जवा में घाव हो। पहिले ना रहल ऐसन बदलल स्वभाव तब काहे लावेला करे जवा में घाव हो। पति कवनो बाटी तो जहडी सुंघाई के जरू कहनो भला होला और सुगा असरटा के अरे ई बतावे के पड़ी सम अरे झावे के पड़ी की के कर कहल मानो तारू कैसे बारू सटी आइल हमके यान जान तारू कैसे बारू सटी आइल हमके यान जान तारू कैसे बारू सटी आइल हमके यान जान तारू। जियो शेर अजमल, तू तोरा से जो अपेक्षा रहल हमरा ओकरा के तू पूरा कैले बड़ा। थैंक यू सर। और इनकर आशीर्वाद बतौरे खातिर कल्पना जी के थैंक यू सर। थैंक यू मैम। बहुत जल्दी रिजल्ट बताओ तनी। नेक्स्ट